নীলাচল ধাম যাইমু পারুনি জয় জগন্নাথ এইটি করুছি দণ্ডবত হে জগন্নাথ হে জগন্নাথ রাধে রাধে হে জগন্নাথ হে জগন্নাথ নীলাচল ধাম যাইমু পারুনি নীলাচল ধাম যাইমু পারুনি এইঠু করুছি দণ্ডবত হে জগন্নাথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ তুম নন্দী ঘোষ টাণিমু পারুনি তুম নন্দী ঘোষ টাণিমু পারুনি এইটি করুছি বালিরথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ পাপুলির রেখা ঘটুছি ঘটিব যাহা ଅଛି লেখা ভারি অঙ্কা বঙ্কা পাপুলির রেখা ঘটুছি ঘটিব যাহা ଅଛି লেখা তুম নন্দী ঘোষ টাণিমু পারুনি তুম নন্দী ঘোষ টাণিমু পারুনি এইঠু করুছি দণ্ডবত হে জগন্নাথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ হে জগন্নাথ কৃষ্ণଙ୍କୁ କରନ୍ତି ଦୋଳି ନ କାନ୍ଦ ମୋ ବନମାଲି ମୋ କୃଷ୍ଣ ରେ ବାପ ଦୁଧ ଭାତ ଖୁଆଇବି ମୋ କୃଷ୍ଣ ରେ অষ্টমী দিন মঘা নক্ষত্রে কৃষ্ণ জন্ম মো কৃষ্ণ রে বাপ লেখন শ্যাম মো কৃষ্ণ রে হে ভকতে আস কৃষ্ণ কো দোলি রে
ଦେଖିବା ଆସ ମୋ କୃଷ୍ଣ ରେ ମତେ ତ୍ରାହି କର ପିତ ବାସ ମୋ କୃଷ୍ଣ ରେ मुंडे त्रिवेणी मो कृष्ण खाइब सरल बणी मो कृष्ण रे बाप नाम जाऊ तोर गुणी मो कृष्ण रे কলা কনে আরে আমর কলা কনে আরে আমোর কলা কনে আরে আমর কলা কনে বেলু ধন যাইতিলু বনরে যাইতিলু বন বেলু ধন যাইতিলু বনরে যাইতিলু বন বেলু ধন যাইতিলু বনরে যাইতিলু বন কেতে বেলু ধন যাইতিলু বনরে যাইতিলু বন বার দেখুতিলি মুইরে মোর কলা কনে আরে আমর কলা কনে আরে আমোর কলা কনে জয় জয় গণনাথ গৌরী নন্দন গৌরী নন্দন প্রভু গৌরী নন্দন হে বালক দুঃখ কষ্ট করিব খণ্ডন করিব খণ্ডন প্রভু করিব খণ্ডন হে বালক বয়স দে 120 বর্ষ 120 বর্ষ কি হয় 120 বর্ষ কুশলরে রখিথিবে প্রভু জগন্নাথ প্রভু জগন্নাথ কি হয় প্রভু জগন্নাথ বিদ্যা বুদ্ধিরে সম্পূর্ণ করিবে আপন প্রভু করিবে আপন দুই আঁখি দেখুথিবে প্রভু নারায়ণ নারায়ণ কি হয় প্রভু নারায়ণ দুঃখ যাই সুখ তার পরাপত হেউ কি হয় পরাপত হেউ কুশলরে রখিথিবে প্রভু মহাবাহু কি হয় প্রভু মহাবাহু হরি বল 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 এ বাবুগিরিকে ধর তো খরা মাসে যে কথলি উড়ছি তাহাকে কহসন জ্বর সুপ্তি হেলে তাহাকে কহসন পর বাবুকে কহ যে খরা মাসে উড়ে দিছে তুমি কাই না দিছ তোমার কান না দিছ না টোটাল नहीं देबा না নি দেবা इंग्लिश मार दे चंदा की दुई अक्षर होती बा कतार ना देबो जे लोमाना श्याम अछन के तमर पड़ा दी घरे घरे श्याम क्रिस क्रिस तार बाबा घरे घरे श्याम फिल ने श्याम ना क्रिस प्रियांश प्रियांश अछन गिरीश गिरीश अछन के क्रिस हां क्रिस ना दियो चलो आहा खाली रे दी बंधा घियो देखो क्रिस बोली नम पाइला पुओ दे ताकू रखिथिबे भगवान सुजने आहा जगत कला ठाकुर जगत कला ठाकुर सुखरे बीतिब तार संसार दे राधे मोर कालिया पद जुहार सुजने এই নবজাত শিশুকু
মা বেঞ্জারণকর অপার করুণা রহিথাউ বল আনন্দে কবার হরি বল গ্রামর সর্ব দেবাদেবী তাঙ্কু আশীর্বাদ করন্তে কবার হরি বল ସମସ୍ତଙ୍କର ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ଆଗରେ ବାବୁକୁ କ୍ରିସ୍ କ୍ରିସ୍ ବରି କରି ନାମକରଣ କରାଯାଇଛି ସେ କ୍ରିସ୍ ବାଲକ ଅଙ୍ଗରୁ ଅଷ୍ଟ ରୋଗୀ 64 ବ୍ୟାଧି ସବୁ ଖଣ୍ଡନ କରନ୍ତୁ ଏକବାର ହରି ବୋଲ ମା ସରସ୍ୱତୀ ବିଦ୍ୟା ବୁଦ୍ଧିରେ ପ୍ରବୀଣ କରନ୍ତୁ ଏକବାର ଭବିଷ୍ୟତରେ ସେଇ ନବଜାତ ଶିଶୁ ଗୋଟେ ଭଲ ଚାକିରି ବାକିରି କରି କରି ଗାଁର ନାମକୁ ଉଚ୍ଚ ଜାଗାରେ ନିଅ ବୋଲ ଆନନ୍ଦ ଏକବାର ହରି ବୋଲ ओएस नेले आईएएस ହୁଁ तो यहाँ दे राधा कृष्ण पाखरे आपनकर छुआ बना আছে কিছু দান দক্ষিণা করো আর নিও তোমা তুমি ওয়ে কোন নেলে महाजन घरी आए गो बुआ बोलेरो ती आसी देखलु तो बोलेरो छुआ बिन बसुची बिन बढ़ले ऊपरे उड़बानो एरोप्लेन पायलट हले हा बाबा हिन एका संग दियो ना आर केते ई गाइसी लटर बंधा कुबी हो सुजने गाइसी लटर बंधा कुबी গাইছিল তোর বন্ধা কুবি হ সুজনে তোর বন্ধা কুবি 5000 टका देले बाबू के दे 5000 टका देले बाबू के देनी ओ बाबू के देनी नहले हमर संगे नहीं तुमी हो सुजने हमर संगे नहीं হে আমার সঙ্গে তুই হ সুজনে আমার সঙ্গে खाली 5000 बोली कर नहीं भाबो মা বাবা मां बापा এটা 5000 দেবে ये बोलो जे हमर आज्ञा नहीं 5 मांगले 10 दे স্টেশন তো যে বাবুকে বেশি গেল করবে কি জানিছ তাঙ্কর অজা আইকে ডাক हो যদি বাবু রাই ও জাতিব हो সুজনে বাবু রাই ও জাতিব যদি বাবু নাই অজা দিব সুজনে বাবু নাই অজা দিব 1000 টাকা দেলে নাতি কু নেব 1000 টাকা দেলে নাতি কু নেব ও নাতি কু নেব শিব মন্দিরে ভোগ লাগিব हो সুজনে মন্দিরে ভোগ লাগিব শিব মন্দিরে ভোগ লাগিব হে সুজনে মন্দিরে ভোগ লাগিব बाबू घर माँ बापा बाबूर मार मार बाट आइयो जा भी आसबे हाँ। पर बापा बाट आइयो जा भी आसबे हाँ, हाँ। आसबे 1000 2000 टंका देबे হাজারে হাজারে पहले बाबू जते बेले जवान नहीं हेबे गो है जवान नहीं है बना हमर ऑर्डर टुकिल गुटे मांग मा बाबू लागे जवान हेबे बोले बियाह बर्पण करबे बोले ताकर मामू माई गन्ने हल्दी तेल नियाले गोंसा मंगला होय मातर ने गो होय हेले ताकर मामू माई के भी डाकबार पड़बा ई पिला डाकी देखो तुमर थुकना थी ইকিয়া ফুল সঙ্গা তরে ধন ঘনা রে বাজি লুচনা তেতে অছ বাবুর মামু আননা যেতে আছো বাবুর মামু আননা ইকিয়া ফুল সঙ্গা তরে ধন 500 টাকা রে বড়ানা তোমার ভজা পড়িছে গহনা যেতে भी बाबू मामू नना আছেন সমস্ত উপস্থিত হবে তোমার ভঞ্জাকে দান দক্ষিণা করব আশীর্বাদ করব সদা সর্বদা বজরং বলি বাড়ি তাই অমর হইতিবা মামু ননা মানে 500 টাকা দেবি আউ ভঞ্জাকে নেবি बाबूर मौसा मेसी बोडू बर्मा कोका काकी रुमा रुमी सुंगा सुमी नितो नितो फिरपा पुलिस समस्त खाए के সমস্তে আছে আহা যেতে লোকে বাকে অছ পাঁচ ধরি পেন্ডালে দাস তোকে জগিছে আমার কিরি বাবু সুজতে হো
कर बेग बेग आसी निया कुमार भौललो बोलो लो बोलो लो बेल हौ छुरा भौललो ଦେଇଥିଲେ ନିଶ୍ଚେ ପାଇ ପଡ଼ିଆ ଭୂମି ଗୋଧନ ଚରାଇ ଭୌଲଲୋ बोलो लो ସତେ ଶାସ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ଅଛି ରହି ଭୌଲଲୋ ଦୟାପୂର୍ବକ ସମସ୍ତେ ଇହାଦେ ବାବୁର ଯେତେ ଲୋକ ବାକ ଅଛନ୍ ସମସ୍ତେ ଆସନ୍ दान दक्षिणा करो आरो नियो दुएले मछी गुर्दु दूर अच्छे ଯେତେ ଲୋକ ଅଛ ସବୁ ସେମାନେ ତ ଆସ ବାକି ଲୋକର କଥା ମାର एबे तो समस्ते आसी किलो गो ଗୁର୍ଦୁ ଦୁର୍ବଳ ଦଉଛନ୍ ନାମ ନନା टंकी दउचन एबे का समस्ते आसी चन बुझलो क्या लाग्छ बाबुर नानीमा 500 भारत मुद्रा प्रदान गरिछन् बालकर सर्वारिष्ट मंगल हो एक बार हरि बोलो नोना मामु आस कका काकी म सासु जेते रिलेक्सन के डाकी छन् बाबुर माँ बापा बापा आइछन् आरो तुम भी आइए आस आज्ञा ताकर फोन पे सब खाली फोन पे करबा बोले यार कैश आर केने रहे बात हो ये सकाल एबे हंतले पेटीएम वाला हमर आज्ञा नहीं क्या स्कैनर गुठी नंबर दी दे हाँ कका आस बड़ू बड़ मा आस जेते भी अच्छा समस्ते आसन कि तुम्हें तो चिति छो हमर आज्ञा करे हंता नहीं सब 5 मांगले 10 देसन बुझलो इटा टिके केंता करबे बोली चुप पड़ी चल आमर कलाकार मन खाली कथा बिक्री हेसी ना कलाकारर कथा आरो ई कथा कहू छु बोली तो तमर गान लोग के डाकलो न देव धन जन पर आज्ञा कोई को अमृत वचन जदि नहीं आस बोले माँ बाप तो आस कम से कम ओ जे मा तो नहीं आबार बापा आइछन् ताकर आई अछन् आई के दूर हाँ आस आई माँ आस दूरिया किनी को बेसी दूरिया जी पापा आस तुम्हें आस तुम पापा के दे तुमर लोग तुमर पुआ के केते टांग दे इरा खाली आई दी छन बापा देबे ना होय होय आई दी चनटा एबे बापा देबे एबे काका भी देबे ताकोटा फोन पे स्कैनर देखे दियो गो नहीं आपन को आसबा को पड़बा तांकर पिता मध्य 500 टंका प्रदान करिछन सर्वारिष्ट हरि बोल हेतु बालकर सर्वारिष्ट मंगल हो बोल आनंद कवार हरि बोल धनजन गोपलक्ष्मी परिपूर्ण करन्ते कवार हरि बोल परिवार को सही मां जगत जन दुर्गति नाशिनी मां दुर्गा तांकर आदि कर रखिदन्ते कवार हरि बोल पिता मातांकर मनस्कामना पूर्ण होए कवार हरि बोल नानी मां जेजे बापा समस्तंकर मंगलमय होए कवार हरि बोल सुंदर मध्य मंगल होए कवार हरि बोल हिमा जसोदा कृष्ण को कुले बसाई आगो मुखे चुंब देई कि रखुआई जे कहे बचना आहा राधा दामोदर जोड़ी बेनी कर सूर्य जन हरि हे जुगल हेला संपूर्ण सूर्य जन
जय सबके डाकनु जार इच्छा देवा नहीं अच्छा कुछ नहीं। जय मां दक्षिण काली की, रामर सर्प देवा देवी की, जय मां बेंजारन की, जय मां मणिकेश्वरी की, अपना अपना गुरु गोविंद की, कंदर सर्प देवा देवी की। बोलो भाई प्रेम से राधे श्याम। वंदे मातरम।